आप सभी छत्तीसगढ़ प्रदेशवासी मन ला मोर तरफ से जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हव टुडे न्यूज़ 9, मैं हरव आप मन के बीच एक बार फिर कुलदीप सिंह बंजारे। आज हमर छत्तीसगढ़ प्रदेश म 10वीं 12वीं के बोर्ड के रिजल्ट आ गे, जेकर साथ साथ हाई स्कूल में 73.62% के उत्तीर्ण हो गे। ओकर साथ साथ छत्तीसगढ़ म के दो जिला म, रायपुर, मुंगेली जिला म दो छात्रा उत्तीर्ण होए और टॉप कर गए हे। शिक्षा मंत्री प्रेम सहाय सिंह टेकाम द्वारा वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से घोषणा कर दे गए हे। ओकर साथ साथ हमर मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल जी ह सबो छात्र मन ला शुभकामना दिस हे, ओकर साथ साथ ओकर उज्जवल भविष्य के कामना भी करिस हे। आप मन देखत रहो टुडे न्यूज़ 9, तब तक ला जय जोहार।